भगवान रूपसी तो सरकारी चली गली से जदि आत्महत्या कर दियंती ताले मु नारी हत्या तो सुनिथि मु तो तांको सतरे भल पाई जमिति हेल मध्य निश्चय रक्षा करबा पड़िबा ताले विलंबन करी शीघ्र जाए कथा कौन कि मुना ये जन को भल पाई जाइए इमा तामाने तमे बुड़ी बुड़ी पानी पीछे सीमा संगात हेलो से कौन मो मन कथा बुझी पारिले माने मु जेते कहली मु तांको भल पाए सारा जीवन शंखा सिंदूर रे साइती रखिबी तले से मते पूरा पूरी मना करि देले तामाने तम प्रेम को से स्वीकार करलांती नाही लो सखी ताले भी कोन करबलो से कथा मु बुझी पारुनी मु रागी जाई कहिसी मु जाउची से बर गछर चढ़ी आत्महत्या करिबो इमा तामाने तमे आत्महत्या कर दबो ए कथा कहछलो सखी मु सिना पड़ी आसिनी तले मु पर से बर गछर चढ़ी पाला 7 किलो ए संगात हेलो तम पाखर किछ उपाय अछि कि ओ पाखरे हां हां गोटे उपाय अछि की उपाय कहिलो तमे तो तांको कहि के आछो ना तमे आत्महत्या करबा पई जाउछो बोली से जानि तुमको टिकिए भी चाहूथिबे ना ताले तम पछे पछे निश्चय आसीबे हां आ सेइति पई हम दी जण को गोटे काम करबा पई पड़िबो की काम कहिलो देखुछ ना से बरगछ मूल रे आमे दी जण गोटे ओढणी को घोड़े हेकी रहि जीवा आमे दी जण हां आ से जेते बेला आसी की देखिबे तापर तो कथाटा हेला संगात हेलो ताले विलंब करबा काई की चलिरो सेठी आमे दी जण बसी जीवा मन भी कहूची से पथे ए बाटते निश्चय आसी निश्चय आसी ताको हृदय कण रे मो प्रति टिके ना टिके भल पाइबा त निश्चय आ जदी थिबा ताले से सब ये कानुची मो जन्म हैला दिनटू एमिते बारो खाइ नथिले पिता इबे पुणी कौन हेबो हसी गला मरिस हे भगवान
ଏପଟେ ତାମାନେ ତମେ ମତେ ମାରିଲ अरे हाँ କାହିଁକି ମାରିଲ एमिति मारू मारू मारिदेली କଣ ହେଲା ଏମିତି ମାରୁ ମାରୁ ମାରିଦେଲ अरे हाँ ନାଇଁ ନାଇଁ ଏମିତି ମାରୁ ମାରୁ ମାରିଦେଲ अरे हाँ ମୁଁ ତମର କିଏ କି ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ ତମର କିଏ କୋଉ ଅଧିକାର ନେଇ ମାରିଛ କୁହ अरे मते भल पाइबा पाई कहबा आउ एठी अनेक पुरुष सहित रास्ता लेला करबा ତାମାନେ କଥାଟା ହେଇଛି ହଉ ହେଲା ଶୁଣ ମୁଁ ରାସଲୀଳା କରେ ପାଲା କରେ ପ୍ରେମ କରେ ବିବାହ ହୁଏ ତମର କଣ ଯାଇ ଆସେ काहे ना ହଁ मोपरा तुमको भला पाए ତମେ अरे हाँ ମତେ हाँ କ୍ଷମା କରିଦେବ काहे की ଯଦି ଭଲ ପାଉଥିଲ ତାହେଲେ ମତେ ମାରିଲ କାହିଁକି अरे ହଁ बेले बेले एमिति माड़ खाइबाकु मध्य पड़ी थाई ଦରକାର ନାହିଁ ମୁଁ ମାଡ଼ ଖାଇପାରିବିନି ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି देखुछा टिकी आगर तो प्रेमटा उछुली पड़ुथिला अरे कुआरे गला तुम प्रेम मु तुम पाई एमिति कर देबी सेमिति कर देबी मरी जीबी कुआरे गला हां କୁଆଡ଼େ ଗଲା ନୁହଁ ତମେ ଯେତେବେଳେ ମନା କରିଦେଲ ମୁଁ ସିଧା ରାସ୍ତାରେ ଚାଲି ଆସିଲି ଆଉ ଆସିଲା ବେଳେ ଦେଖିଲି ଗୋଟେ ଯୁବକ ନା ଦେଖିବାକୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ତା ଛଡ଼ା ମୁଁ ତମକୁ ଆଗରୁ ଦେଖିନଥିଲି ତାଙ୍କୁ ବି ଆଗରୁ ଦେଖିନଥିଲି ଯେତେବେଳେ ତମେ ମନା କରିଦେଲ ମୁଁ ଭାବିଲି ୟାଙ୍କୁ ଭଲ ପାଇଯାଏ ସେ କେବଳ ମୋ ହୃଦୟ ସ୍ପନ୍ଦନରେ କେବଳ ସେ ହିଁ ସେ हृदय स्पंदन रे अमो ତମେ ତମର ଭାଗ୍ୟ ଦୋଷ ଅଛି ନା ସେଇଥିପାଇଁ ମତେ ମନା କରିଦେଲ ଆଉ ସେଥିପାଇଁ କହୁଛି ନିଛାଟିଆ ଜାଗା ହେଇଛି ପୋଖରୀ ଖୋଳା ହେଇଛି ଥଣ୍ଡା ଥଣ୍ଡା ପବନ ବହୁଛି ଜଣେ ପ୍ରେମିକ ପ୍ରେମିକା ଯେତେବେଳେ ଦେଖା ହେଇଛି କଥାବାର୍ତ୍ତା ହବ ନା ନାଇଁ ଏତିକି କଣ ତମେ ବୁଝିପାରୁନ ଠିଆ ହେଇ ବଳବଳ କରୁଛ ଏଠୁ ଶୀଘ୍ର ପଳ अरे କଣ सुन ना लो अरे ଶୁଣୁଛି काहे अब छालो छालो ମୁଁ अरे हाँ सुन ଶୁଣୁଛି अरे କୁହ मधन डपरा अरे हाँ ଆଚ୍ଛା अरे ऐसा दुहे प्रेम करिबा अरे ऐसा ପ୍ରେମ କରିବା अरे हाँ हे ବୀର काहे अब छालो ମତେ छालो କ୍ଷମା କର ଆଉ ଜାଗାଟା ଶୀଘ୍ର ଖାଲି କର अरे ना ନା ମାନେ କଣ ଯିବନି अरे हाँ ନାଇଁ ନାଇଁ ଯିବନି जमर जीवनी ଯିବନି अरे हाँ ମୁଁ ବି ଦେଖୁଛି ତମେ କେମିତି ଯିବନି ହେଲେ अरे हाँ ଧନ୍ୟ ମୋ ଗୁରୁପୁରରୁ ହବ ଆସୁଛି अरे तापाके बसिबा तो दूर कथा तापाके चिड़ा मत जाई पारिबनी କଣଟା କରିବ देखिबा ନାଇଁ ନାଇଁ କଣ କରିବ अरे देखिबा ହଁ ଦେଖିବି ତମେ ଯୋଉ ଗୋଟେ ଥାପଡ଼ା ଦେଇଛ ନା ମୁଁ କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଛାଡ଼ିବି ଚାଲ देखिबा ए देखिबा ନାଇଁ ନାଇଁ କଣ କରିବ देखिबा ହଁ ଦେଖିବି से पुरुष को हानि दे पूछा कहीं ମୁଁ ତ ପୁରାପୁରି ଡରି ଯାଇଥିଲି छोटा बुद्धि ଆରେ ବାପା ତମେ କଣ ବୁଝିପାରୁନ ସେ କୋଉ ପୁରୁଷ ନୁହନ୍ତି ସେ ହଉଛନ୍ତି ମୋ ସଖୀ ପୂଜା କଣ ଦେଖୁଛ କଣ ମୁଁ ସତ କହୁଛି तुम सखी वर्षा ପୂଜା ପୂଜା? ହଁ ବିଶ୍ୱାସ ହଉନି अरे ना विश्वास होनी ହବ ବି କେମିତି ପ୍ରେମ ହେଇଗଲା ପରେ ନା ହଁ? ବିଶ୍ୱାସ ହୁଏନି ମଣିଷକୁ ସେଇଥିପାଇଁ ରୁହ ମୁଁ ତମକୁ ଦେଖଉଛି अच्छा प्रेम करबा पाई केमिति नाटक करछंती କି ପୂଜା ହ୍ୟାଲୋ ଶୁଣ ଆଲୋ ସଖୀ ପରୀକ୍ଷାରେ ପାସ୍ କିନ୍ତୁ ଆସ୍ତେ କଥା ହବ କାହିଁକି ନା କେହି ଯଦି ଶୁଣି ପକେଇବେ ତାହେଲେ ଭଲ ହବ
ମତେ ଯୋଉ କଷ୍ଟ ଦେଇଛନ୍ତି ମୁଁ କଣ ଏମିତି ସେମିତି ଛାଡ଼ିଦେବି ଭଲ ଭାବରେ ପାନେ ଦେବି ନା ସଖୀ ସେଇଠି ଅପେକ୍ଷା କରିଥିବ ଆମେ ସମସ୍ତେ ସାଙ୍ଗ ହେଇକି ଯିବା ବୁଝିଲ भी तू फांसी गला मरिसा ये पटे है बने किसे पटे है बने अरे मु तुमको सतारे भल पाई मु तुमको जिते बेलाठू देखिछि ए मन प्राण हृदय देती भल पाउछि ସତରେ ନା କଣ अरे हाँ आउ जिते बेलाठू देखिछि जुआरे भी देखुछि मते खाली तू मजे ही राई दिसुछिल अच्छा कहिलो तमे मते केते भल पाओ अरे भल पाइबा होछि असीम अमाप ताकू जदि मापिबा ताहले मापी मध्य बनी तथापि कहूछि आकाश जते तारागण आउ सागर जते बालका राशि ताठू मध्य बहुत बहुत भल पाए काहे कहिलो देखी